Hello sir. Hello. Sir, आप अमित चौधरी है ना? क्यों, क्या हुआ? सर, मैं आपका ना बहुत बड़ी फैन हूँ। अब मैं आपके ना सारे यूट्यूब पे आपके वीडियो देखी और सिंगिंग वगैरह मुझे बहुत अच्छी लगी। Thank you. और सर, मैं आपके सच में बहुत बड़ी फैन हूँ और मैं काफी टाइम से सोच रही थी कि मैं आपसे मिलूँ एक बार, आपका कहीं प्रोग्राम हो, मैं वहाँ पे आऊँ, लेकिन सर, ऐसा कुछ हो नहीं पाया कि मैं मिल नहीं पा रही थी। कहाँ से हो आप? सर, मैं यहीं से हूँ, गुड़गांव से हूँ। Okay, okay, okay. Sir, क्या करते हो? सर, मैं तो कुछ नहीं करती, फिलहाल जॉब करती हूँ सर। चलिए, अच्छा लगा, आप मेरी फैन, मुझे अच्छा लगा आज आपसे मिल पाया। सर, मैं कम से कम कसम से सरप्राइज हूँ मैं सर कि आप यहाँ पे हो। मैं तो यहाँ पे आई थी बस अपने फ्रेंड्स के साथ। जी, जी। वाओ, कितना अच्छा लग रहा है आज का दिन, मुझे सरप्राइज। चलो फिर मैं सेल्फी ले लेता हूँ आपके फोन से। अरे सर, बिल्कुल सर, मैं बोल रही हूँ। लॉक खोल दीजिए। अरे सर, मैं तो, सर, मैं आपके बहुत बड़ी फैन हूँ और मैं काफी टाइम से लेता हूँ, लेता हूँ, लेता हूँ। Thank you. Sir. ठीक है। अरे, thank you so much sir. Sir, sir, मेरे को ना सिंगिंग का ना बहुत ज्यादा शौक है। अरे वाह, आपको सिंगिंग का शौक? चलो फिर तो बैठो, अगर सिंगिंग का शौक है तो बैठिए। सर, क्या मैं आपके साथ थोड़ा सिंगिंग सीख सकती हूँ? मुझे बहुत शौक है, मैं चाहती हूँ कि आपकी तरह गाऊं। चलो ठीक है, बहुत अच्छी बात है अगर कोई लड़की सिंगिंग सीखना चाहती है। और देखो, पहले तो घर वालों से परमिशन लेनी पड़ती है। सर, उसका कोई टेंशन नहीं है, वो मैनेज कर लूंगी मैं। पक्का? पक्का सर। अच्छा, फिर एक गॉड गिफ्ट होता है आवाज में, थोड़ा सा मुझे दो लाइन गा के सुनाओ, ताकि मैं फिर आपको बता सकूं कि आप सीख पाओगे, नहीं सीख पाओगे, कब तक सीख पाओगे। ओके सर, ठीक है। जी। मेरे को ना थोड़ा सैड सॉन्ग गाने की आदत है। कुछ भी गाइए, सैड सॉन्ग गाइए, कथक, ठुमरी, गजल, दादरा, रसिया, कुछ भी गाइए। हिंदी सॉन्ग गाते हैं sir. Okay, okay, okay. तूने तो मेरा दिल भी कुछ ऐसे तोड़ा था, मुझे तेरी जरूरत थी, तूने मुझे छोड़ा था। रात मैंने तेरे लिए रो के बिताई थी, तेरी एक नजर मिलने की तो मिन्नत की थी। है तुझसे ये जो दूरी कैसे मान पाऊं मैं, क्या झूठा था वो प्यार ये ना जान पाऊं मैं। बहुत अच्छा, बहुत अच्छा। एक और सुनाओ फिर। एक और सुनाओ। हाँ, हाँ। इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई। क्या बात। टूट के बाजुओं में बिखरने लगे। वाह। आपके प्यार में हम संवरने क्या बात। क्या नाम है आपका? सर, मेरा नाम रिया लव है। रिया? लव। रिया लव का मतलब क्या है? सर, मुझे बहुत अच्छी लगती है, इसलिए मैंने वो नाम। एक हमारा कैमरामैन भी है लव, उसका नाम तो नहीं लगा लिया? लव लव नेहरा। हाँ, हमारा कैमरामैन है। उनको मैं जानती हूँ, हाँ। सारी वीडियो बनाता है, बड़ा गुंडा, बड़ा लुच्चा है वो। मैंने इनको देखा है सर, हाँ जी। मेरा बड़ा लाडला है, मैं उसको प्यार से लुच्चा कहता हूँ। अच्छा, अच्छा, तो कहीं उसका नाम तो नहीं लगा लिया लव? नहीं सर। नहीं। कुछ तो राज है लव के पीछे जरूर। क्या राज है? सर, ऐसा कुछ नहीं है, मुझे बहुत अच्छा लगता है, थोड़ा लव फीलिंग के साथ है। Okay, okay. तो रिया लव, आप बहुत अच्छा गाते हो, आपकी आवाज बहुत स्वीट है। क्या सर, मैं आपके साथ, आप मुझे सिंगिंग सिखा दोगे फिर? आप सीखे हुए हो, आप ऑलरेडी गॉड गिफ्ट आपके पास में, सीखे हुए हो, बस आपको थोड़ा सा क्लिक की जरूरत है। आप क्लिक पे जब बीट पे आ जाओगे तो फिर अच्छा हो जाएगा सब कुछ। उसके लिए आपको रियाज करना पड़ेगा। आजकल लड़कियां ना, लड़कियों के लिए सिंगिंग के साथ डांसिंग भी बहुत अच्छी चीज है। अगर डांस करती है लड़की, अच्छा डांस कर लेती है, उसको रिदम की नॉलेज हो जाती है। सर, मैं डांस कर लूंगी थोड़ा। कर लेते हो? सर, ज्यादा तो नहीं आती। तो फिर तो मैं डांस देखना भी जरूर पसंद करूंगा। दिखाओगे मुझे अपना डांस? कलाकार बेशरम होता है। वो ये तो आपने बात सही कही। जो शर्म करता है वो कलाकार नहीं होता। सबसे बड़ा दुनिया में बेशरम कौन? कलाकार। समझते हो ना? मांगते मांगते फकीर बन जाते हैं। जी सर। पहली बार मांगने चलेगा तो उसको शर्म आएगी, दूसरी बार कम शर्म आएगी, तीसरी बार तो कहेगा, "दे दे, अल्लाह के नाम पे दे दे रे बाबा।" सही बात है सर। तो फिर थोड़ा सा डांस दिखा दो, मजा आ जाएगा। Okay sir. Actually मैं किसी का वेट कर रहा हूँ। अच्छा। हाँ, वो क्षमा आ रही है यहाँ पे, तो फिर हम दोनों साथ में निकलेंगे नोएडा। अच्छा। तो मैं वेट कर रहा हूँ, तब तक शायद क्षमा भी आ जाए। वो हरी मिर्च भी आने वाला है थोड़ी देर में। लव नेहरा जी? लव नेहरा नहीं, हरी मिर्च। लव नेहरा तो मेरे हिसाब से कहीं लग रहा होगा व्हाट्सएप चैटिंग वेटिंग में। हाँ, वो चैटिंग में ज्यादा लगते हैं क्या? बहुत। मैंने दुनिया में रिया, सबसे ज्यादा लड़कियों से बात करता हुआ केवल वही लड़का देखा है, सबसे ज्यादा। अच्छा। रात को 10 लड़की कम से कम, वो मेरे पास ही सो रहा था रात। अच्छा। 10 लड़कियों के साथ सबको गुड नाइट बोला है। सुबह एक ही मैसेज कर देता है सबको, 10 की 10 को गुड मॉर्निंग बाबू। ये सारी बाबू सोच रही है कि तेरे लिए आया है बाबू। आजकल लड़के लड़की ऐसा काम बहुत कर रहे हैं ना। जी सर, ये तो है। तो चलो अब एक डांस दिखा दो। Okay sir. हाँ। छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे ते हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे ते हो गई। बहनोई तो बहनोई ठहरा, क्यों ना पहचाना तूने पिया जी का चेहरा। बहनोई ने ओढ़ रखी थी चादर, रखी थी चादर, रखी थी चादर। मैं समझी कि पिया का है बिस्तर, पिया का है बिस्तर, पिया का है बिस्तर। आधे बिस्तर पे वो सोया था, आधे पे मैं भी सो गई। हाँ, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे ते हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे ते हो गई। अरे वाह वाह, क्या बात है, ये मजा आ गया। बहुत अच्छा, बहुत अच्छा, गॉड ब्लेस you. बहुत अच्छा आपने डांस भी किया, बहुत अच्छा मुझे गाना भी सुनाया और कामयाब हो जाओगे, मेहनत करो। मेरी बहुत बहुत शुभकामनाएं तुम्हारे साथ। मैं कब से आऊँ फिर आपके पास सिंगिंग सीखने सर? गुड़गांव से नीमराणा तक आ सकती हो? जी सर, बिल्कुल। आप मेरा नंबर ऐड कर लीजिए पहले तो। जी सर। मैं लड़कियों को कम नंबर देता हूँ, लेकिन आपके अंदर गट्स है, इसलिए मैं आपको नंबर दे रहा हूँ अपना। जी सर। 9664। 966। आपने 99 कर दिया है, एक नाइन कट कर दी। 9664, ओके। हाँ। 400। 00। 4861। 486 1। ठीक। ओके। जी सर। आपने शायद गलत, अच्छा, ठीक कर लिया। तो रिया, आप मेरे पास आ जाना, मेरी अंतिल म्यूजिक एकेडमी है, उसमें आपको सोमवार, बुधवार, शुक्रवार को आना है। अच्छा। ठीक है। और डांस क्लासेस भी है और सिंगिंग क्लासेस भी है। ठीक है सर। ठीक है। बहुत बहुत धन्यवाद। आप आ जाइए, आपके पास गॉड गिफ्ट है, जिसके पास गॉड गिफ्ट है मैं उसको चांस जरूर देता हूँ। ठीक है सर। अब वो हरी मिर्च शायद वो आ रहा है। आजा गुंडे, बहुत देर से वेट कर रहा हूँ, इतना वेट कराते कभी? अच्छा। आजा, आजा, आजा। यही है आपका हरी मिर्च? ये हरी मिर्च है, ये स्टार है हरियाणा का। अच्छा। और इस बच्चे का, बेटा, ये गुड़िया रिया है, बहुत अच्छा गाती है और बहुत अच्छा ये डांस भी करती है। मैंने अभी भी डांस देखा, तू लेट हो गया। हाँ जी। और इसको एडमिशन कर लेंगे, ठीक है? और कुछ बात करनी तो कर ले रिया से। बात अभी तो धीरे धीरे करेंगे, मैं जानता ही नहीं। हाँ, हाँ, ठीक है। कोई नहीं सर, मैं आपके ऑफिस में आ जाऊंगी, तब आपसे मैं सीखेंगे आप सबसे, तो हाँ, तब जान पहचान घुल मिल जाएंगे। हाँ, बेटा, शुभकामनाएं। अब मैं चलूंगा, है ना? Okay sir, thank you sir. Thank you बेटा। Okay sir, thank you so much. मुझे आपसे इससे भी हाथ मिला लो, ये बेचारा खुश हो राजी हो जाऊंगा। मुझे आपसे बहुत मिलकर खुशी हुई। Thank you, मुझे भी अच्छा लगा। Thank you, thank you. Okay.